अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। व्यूअर्स, मैं हूँ अजमल हसन बलोच और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल बलोच अजमल 408। व्यूअर्स, हमेशा की तरह आज भी आपके साथ एक अच्छा सा टॉपिक लेके आया हूँ। टॉपिक कुछ इस तरह का है कि दो कैटेगरी के लोग होते हैं। एक होते हैं हसद करने वाले और एक होते हैं दूसरों को देख के खुश होने वाले। मतलब हसद करने वाले और खुश होने वाले, तो उनके बारे में कुछ बातें होंगी। हसद करने वाले कैसे ज़िंदगी गुजारते हैं और जो दूसरों को देख कर खुश होते हैं वो कैसे ज़िंदगी गुजारते हैं। तो चलते हैं, पहले जो है ना हसद वाले जो है ना थोड़ा सा उनके बारे में बात करते हैं। तो व्यूअर्स, बात ये है, बहुत सारे लोग ऐसे होते हैं जो ज़िंदगी में ख़ुद तो कुछ भी नहीं कर सकते। ठीक है, ज़िंदगी में ख़ुद कुछ ना करना है ना दूसरों को करने देना है, और हर टाइम इसी मिशन में इसी चक्कर में लगे होते हैं कि यार वो फ़लाँ बंदा जो है ना ये काम कर रहा है तो क्यों कर रहा है। मतलब उनकी ये मतलब ऐसे समझें कि विरासत में मिली होती है या बचपन से उनको ये आदत बनी होती है कि अगर कोई काम कर रहा है तो ये क्यों कर रहा है। उनको जो है ना मकसद है कि जलन होती रहती है और वो प्रॉब्लम का शिकार रहते हैं, उनको टेंशन होती रहती है। उसके जो है ना मद्दे मुकाबले दूसरी कैटेगरी का मैंने बताया कि बहुत सारे लोग ऐसे होते हैं कि अगर कोई काम कर रहा है तो उनका दिल भी खुश होता है, उनको देख के खुश होते हैं कि यार ये अच्छा काम कर रहा है, और उसको शाबाश भी देते हैं, अप्रिशिएट भी करते हैं, और उसको जो है ना और उसके रास्ते में रुकावट भी नहीं बनते। बाज़ लोग तो ऐसे होते हैं जो उनको सपोर्ट भी करते हैं। अच्छा, और जो पहली कैटेगरी है हसद करने वाले, हसद करने वाले जो है ना, मैंने ये ज़िंदगी में तजर्बा किया है कि हसद करने वालों की ज़िंदगी थोड़ी होती है। एंड पे जाके वो एंड पे ज़िंदगी का जो होता है ना कि मिसाल तौर पे एंड होता है, एंड उनका बहुत जल्दी आ जाता है। यानी कि 40, 50, 60 साल तक अगर वो पहुंच भी जाएं तो वो बड़े ख्वार होके और बड़े जो ना मकसद है कि प्रॉब्लम का शिकार होके वहाँ तक पहुँचते हैं। बहुत सारे लोगों को जानते हैं, बहुत सारे लोगों को देखा। एक इसमें ये मैं आपको बताना चाहूँगा, मकसद हसद करने वाले हो गए, और प्लस इसी के करीब एक कैटेगरी है जिनका काम सिर्फ़ और सिर्फ होता है कि मतलब ये जो कुछ भी है ना, पैसा है ना, ये सारा का सारा हमारे पास आ जाए, पैसा सारा का सारा हमारे पास आ जाए। मतलब वो हसद वाली कैटेगरी के करीब वाले लोग होते हैं। मतलब वो हर टाइम ये चाहते हैं कि ये जो दूसरे बंदे की जेब में थोड़े पैसे हैं ना, ये मेरे पास आ जाएं। वो किस तरह, बहुत सारे सरकारी इदारों में, बहुत सारे प्राइवेट इदारों में, और बहुत सारे मतलब वैसे नॉर्मली हालात में जो है ना कचहरियों में लोगों का आना जाना होता है। डेली सुबह निकलते हैं, जाते हैं कचहरी, वापस आ जाते हैं। ठीक है, उनके पास जो है ना वापसी आप देखेंगे तो शॉप पर जो है ना फ्रूट वाले और इधर उधर भरे हुए होते हैं। तो काम देखो तो कुछ भी दिखा रहे होते हैं, लेकिन वापसी उनके पास खाने पीने का सामान, सब्ज़ी, फ्रूट, ये सब कुछ होता है। तो आप भी कहेंगे कि ये अभी बात को किस तरफ ले जा रहा है, लेकिन मैं ये उस चीज़ को ही थोड़ा सा जो है ना मकसद है कि क्लियर करने की कोशिश कर रहा हूँ। अभी एक बंदा है, उस बंदे ने सिर्फ ये सोचा हुआ है कि मैंने सुबह निकलना है ना, जब सुबह हुई है तो सारा दिन उसने ये सोचना है कि मैं कोई ना कोई मुर्गा फंसाऊँ। ठीक है, और उसका जो है ना मकसद है कि उसको कोई मसला है चल रहा किसी का, उसका प्रॉब्लम हल करके उससे जो है ना उसको फंसो उससे पैसे निकालूँ। हमारे कल्चर में ये बहुत सारे मामला होते हैं। बहुत सारे लोग हैं कोई कारोबार नहीं करते, लेकिन ये लोगों के काम करवा देते हैं उनसे, जो है ना मतलब वो काम 10 रुपये का होता है और पैसे वो उनसे 10,000 ले लेते हैं। थाने में करवा दिए, कचहरी में करवा दिए, दाएँ बाएँ, मतलब बहुत सरकार। इसके अलावा कुछ इदारों में, सरकारी इदारों में, प्राइवेट इदारों में ऐसे होते हैं कि यार मेरी प्रमोशन करवा दें, मेरी पोस्टिंग करवा दें, उससे लोग पैसे ले लेते हैं। अच्छा, वो लोग पैसा इकट्ठा करते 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 जो है ना आखिरकार होता क्या है, जब दूसरों का पैसा जो है ना वो उसके पास चला जाता है, मतलब असूलन वो वैसे किसी और का होता है, किसी और का हक होता है, लेकिन ये जो है ना ये उनसे किसी न किसी तरीके निकाल लेते हैं। अभी ये जो पैसा है, ये पैसा उसको ज़िंदगी में कभी भी सुकून नहीं देगा। एक तो उसकी ज़िंदगी में सुकून ख़त्म हो जाएगा, दूसरा उसकी ज़िंदगी में जो है ना बहुत सारी बीमारियां मतलब होंगे। बहुत सारे लोगों को मैं जानता हूँ, उनकी पिछली उम्र में उनको 6-6, 7-7 बीमारियाँ लगी। अब ये एक कैटेगरी है।
ایک حسد کرنے والے پلس میں مقصد ہے کہ لوگوں کا خون پینے والے، لوگوں کا مال مطلب ان سے نکال کے کسی نہ کسی طریقے جو ہے نا اپنی جیب میں ڈالنے والے۔ دوسری کیٹیگری لوگ ہیں جو لوگ ہیں خوش رہنے والے، تو خود خوش رہنا ہے، اس کے بعد اچھے کام کرنے ہیں، دوسروں کو سپورٹ کرنا ہے، اللہ کے راہ میں دینا ہے، صدقہ کرنا ہے، اور ایسے ایسے کام ڈھونڈ رہے ہیں کہ جس سے ہم مطلب کسی دوسرے کو سکون مل سکے۔ تو یہ میں نے ایک اپنے حساب سے جو ہے نا 2 کیٹیگریاں بنائیں۔ اس 2 کیٹیگریوں میں جو ہے نا مطلب فرق جو میں شارٹ کٹ جو ہے نا بھی بتاؤں گا۔ فرق یہ ہے کہ جو بندہ حسد کرنے والا ہے وہ بھی جل کے جو ہے نا راکھ ہو جائے گا، اور جو بندہ دوسروں کا جو ہے نا مال کھاتا ہے، دوسروں کا خون پیتا ہے، ان سے مال نکال کے اپنی جو ہے نا تجوریاں بھرتا رہتا ہے، وہ بھی اینڈ پہ جو ہے نا ذلیل و خوار ہو کے مرتا ہے۔ یعنی کہ اس کی جو ہے نا اکثریت میں نے لوگوں کو دیکھا کہ مطلب ان کو پھر 10 بیماریاں لگی ہوتی ہیں، اور وہ جو ہے نا بس زندگی گزار رہتے ہیں۔ دوسری کیٹیگری کے جو لوگ ہیں وہ لوگ خود خوش رہتے ہیں اور دوسروں کے لیے خوشیاں جو ہے نا ڈھونڈتے ہیں کہ کسی نہ کسی طرح دوسرے کو ریلیکس دیں، کسی کو فائدہ دیں، ٹھیک ہے، اور اس کے بعد جو ہے نا اللہ کے نام پہ دیتے ہیں، صدقہ خیرات کراتے ہیں، اور کوئی نہ کوئی فلاحی قسم کے کام کرتے ہیں، ایسے ادارے بنائے ہوئے ہیں جس میں لوگوں کا بھلا ہو رہا ہے۔ تو یہ 2 کیٹیگریاں، آج یہ میرا ٹاپک تھا، اس میں یہی میں نے بتانا تھا کہ آپ ابھی اپنے حساب سے سوچیں کہ آپ کس کیٹیگری میں پھر رہے ہیں۔ میرا مشورہ یہ ہے کہ جو پہلی کیٹیگری ہے اس سے نکلیں، دوسری کیٹیگری میں آئیں، خود بھی خوش رہیں، دوسروں کو بھی خوش رہنے دیں، خود بھی جئیں اور دوسروں کو بھی جینے دیں، ٹھیک ہے، اور اچھے کام کریں، صراط مستقیم پہ چلیں، لوگوں کو بھلا سوچیں۔ آپ یقین کریں، میرا یہ آج کا میسیج یہ نوٹ کر لیں، یقین کریں کہ آپ کی زندگی میں سکون آ جائے گا۔ اگر آپ کی زندگی میں سکون نہیں ہے، آپ بے سکون پھر رہے ہیں، بیمار ہیں، مسئلے مسائل ٹینشنیں ہیں، تو آپ وہ راستہ چھوڑ دیں، آگے چل کے بہت زیادہ نقصان ہونے والا ہے، وہ چھوڑ دیں، اس راستے پہ آ جائیں، اچھا سوچیں، لوگوں کا بھلا سوچیں اور لوگوں کے لیے آسانیاں ڈھونڈیں۔ جب آپ دوسروں کو فائدہ دیں گے، دوسروں پہ رحم کریں گے، دوسروں کے لیے آسانیاں سوچیں گے، تو اللہ تعالیٰ آپ کے لیے آسانیاں پیدا کر دے گا، اللہ پاک آپ کو جو ہے نا آپ کے لیے مطلب آپ کے معاملات کو آسان کر دے گا۔ تو دوستو آج کی ویڈیو اتنی تھی، ویڈیو لمبی ہو جاتی ہے، پھر یہ تبصرہ جو ہے، یہ گپ شپ جو ہے نا کوئی نہ کوئی باتوں سے بات ملتی رہتی ہے، بات لمبی ہو جاتی ہے، پھر لوگ زیادہ تر دیکھتے نہیں ہیں۔ تو آج کی ویڈیو اتنی ہے، اگر ویڈیو میری اچھی لگے تو اس کو اپنے دوستوں کے ساتھ شیئر کریں، اور اس کے بعد جو ہے نا چینل کو جو ہے نا سبسکرائب کر دیں، لائک کر دیں۔ ویڈیو دیکھنے کا شکریہ، اللہ حافظ۔